जदि आपणक छाती रे कफ जमी रहुछि किपरि बाहर को बाहर करिवे तेबे आपणंतु एही घरोई उपचार। आज आलोचना करिबा कफ विषय। जदि आपणक छाती रे कफ जमा हुई रही थाए बहुत दिनरु आपण चेष्टा करूछंती एही कफ केमिति आपणक छाती रो बाहरिबो सेथिपई आपण आयुर्वेदिक होमियोपैथी सब प्रकार ट्रीटमेंट नै सारिलेणी तथापि आपणक कफ बाहरुनी। आमे प्रथमे कफ जमिबार कारण जानिबा। आम शरीर रे त्रिदोष थाए वात पित्त कफ। कफ सेतेबेले जमे जेतेबेले कफ इनबालांस हुए। आमे जानिबा कफ इनबालांस हुए किपरि। आपणक शरीर रे गोटी केमिकल थाए जहार नाम हेउछि फास्फोरस। जेतेबेले शरीर रे फास्फोरस कम होई थाए सेतेबेले कफ इनबालांस होई कफ जमी थाए। केवल कफ इनबालांस हेले आपणक छाती रे कफ जमे से कथा नुहे। कफ इनबालांस हेले शरीर रे अनेक प्रकार रोग मध्य होई थाए। सेथि मध्यरु गोटे रोग हेउछि छाती रे कफ जमिबा। आपणक शरीर रे फास्फोरस कम हेले आपण ताकू बढ़ाइबा पई गोटे जिनिस व्यवहार करि परिबे। ताहार नाम हेउछि गुड़, जेउटा कि देसी गुड़। देसी गुड़ दुई प्रकार रो मिलि थाए, गोटे तरल गुड़, गोटे कठिन गुड़। सबुठारु अधिक फास्फोरस थाए तरल गुड़ रे। एही गुड़ गुडी को व्यवहार करी आपण केमिति कफ रोगरु ठीक होई परिबे आमे आपणंकु कहिबो राजीव दीक्षित कोन कहिथिले। आमे एथि पई केते गुडीए टिप्स कहिबो। नंबर 1 आपण दिन रे केते बेले भी 50 ग्राम रु 100 ग्राम भितरे गुड़ खाई परिबे। नंबर 2 देसी पारपत्र नेबे ता सहित सोंठी टिके मिसाइबे, लवंग अलैच मध्य मिसाइबे। जेमिति पार खांती सेमिति पान भितरे एही सब जिनिस को रखिबे। तापरे पान खिल मोड़ी देई ताकू चबाई खाइबे। दालचीनी गुंड गोटे चामच नियंतु, सेथिरे महू मिसांतु, ताकू गोटे गोली करी ताकू चॉकलेट परी खांतु। तापरे उषुम पानी आधा ग्लास पियंतु। नंबर 4 तापरे दिन सारा चाहा परी गरम थिबा गरम पानी 5 कप पीबे। आ दिन को उषुम पानी रे लुण पकाई 3 थर गार्गलिंग करिवे। एहा थिला 4टी घरोई उपाय कफ को बाहर करिबा पई।